रामायण म एक झिन राजा रहिस हे, जेकर तीन झिन नारी रहिस हे। त्रेता युग के कथा हे, लेकिन घर घर के कहानी हे। राजा के चारों बेटा रहिस हे आज्ञाकारी, उसने सती नारी रहिस हे, चारों झिन के सुवारी। माँ जइसे सास ल माने, ससुर ल बाप बरोबर, अउ अब के बहुरिया फुसकाथे ससुर ल सांप बरोबर। माँ बाप के सेवा करथे, वही ह सुंदर बेटा ए। माँ बाप के सेवा करथे, वही ह सुंदर बेटा ए। नइ करिस त जान ले, ओ नांगर के लेटा ए। बेटी जइसे बहू ल माने, वही ह सुंदर सास हे। अउ नइ मानिस त जान ले, ओ सास नो हे, फुटहा बांस हे। रात दिन कलर किया करत हे, घर म करथे कलेस। ओ घर म सुख शांति नइ रहे भइया, जे घर म प्रेम हे। भाई भाई म प्रेम हे, देरानी जेठानी म प्रेम हे, सास बहू म प्रेम हे, बाप बेटा म प्रेम हे। ओही घर ह धरती के स्वर्ग ए। ओकरे सेती कहे गए भइया के रामायण के उद्देश्य ला सीखना जरूरी हे, के रामायण के उद्देश्य ला सीखना जरूरी हे। पढ़े लिखे के संग संग हृदय म लिखना जरूरी हे।